अस्सलाम वालेकुम। जीअं त उमेदु कयां थो त तव्हां दोस्त ख़ुशि हूंदो ऐं आबादु हूंदो ऐं पंहिंजी ज़िंदगी में सुठो करण जी कोशिशि कंदा हूंदो। अॼु असांजो टॉपिक आहे प्रोपोर्शनल। टॉपिक अॼु असांजो आहे प्रोपोर्शनल। असां पहिरियां रेशो पढ़ी आयासीं, रेशो छा आहे, रेशो जे बारे में पढ़ियासीं ऐं उनखां पोइ जेके आहिनि एग्ज़ाम्पल बि पढ़ियासीं। अगरि तव्हां उहे वीडियोज़ न ॾिठियूं त हिन वीडियोज़ जे हेठां डिस्क्रिप्शन में लिंक ॾिनल आहे, तव्हां उते वञी करे क्लिक करे उहे वीडियोज़ पहिरियां ॾिसी सघो था। उनखां बाद में तव्हां हिन टॉपिक ते ईंदो त पोइ सम्झ में ईंदो। त सभ खां पहिरियां जेको आहे प्रोपोर्शनल आहे, त असां पहिरियां रेशो जे बारे में पढ़ी आयासीं। त हाणे प्रोपोर्शनल जे बारे में पढ़ंदासीं त चए थो टू इक्विवेलेंट जेको हूंदो उहो रेशोज़ हूंदासीं। ठीकु आहे, ॿ जेके रेशो जेके हूंदा पाण में उहे इक्विवेलेंट हुजनि, पोइ उनखे असां छा चवंदासीं बाबा, उहो असांजो प्रोपोर्शनल आहे। मां ॿुधाईंदो हलां त जॾहिं बि हिकु साइड जेको आहे रेशो आहे, ॿी साइड बि असांजो रेशो हूंदो, पर उनखे इक्विवेलेंट करणु, इक्विवेलेंट हुजणु, उनखे असां प्रोपोर्शनल चवंदासीं। त उनजी असां सिग्नेचर असां ई साइन करे था सघूं। ठीकु आहे, बराबरि जी इक्विवेलेंट करे सघूं, या हिनखे असां प्रोपोर्शनल जी निशानी बि ॾेई करे सघूं था। ठीकु आहे, सो सिंबल इन जी इहा ई आहे। उनखां अलावा असां अॻिते हलूं था एग्ज़ाम्पल जे तरफ़। एग्ज़ाम्पल असांखे छा थो चवे त एग्ज़ाम्पल में असां जेकॾहिं चऊं बाबा 3:4, ठीकु आहे, उनखां बाद में इक्विवेलेंट जेको आहे 6:8। ठीकु आहे, त हाणे असांजो 3 और 4 जेको ऐं बराबरि आहे 6:8 ते। त अहिड़े तरीक़े सां असां इनखे वरी कहिड़े हिसाब सां असां हल करे सघूं था। सभ खां पहिरियां असां इनखे जेको आहे ॿिनि न हिकु ई तरीक़े सां इस्तेमालु करे सघूं, छो त ॿ त वरी अञा अॻिते थी वेंदो। ठीकु आहे, हली त मां हीअ जेको आहे वीडियो आहे त हिकु सिंपल थो ठाहियां, ताकी जेके सिंपल जेके दोस्त जंहिंखे दोस्त खे ख़बर बि न आहे त रेशो आहे छा, प्रोपोर्शनल छा आहे, त उनजे हिसाब सां हीअ वीडियो मूं ठाही आहे। त उनखां नेक्स्ट जेका वीडियो हूंदी उहा थोरी एडवांस लेवल ते हूंदी। सो हींअर जेका असां पढ़ंदासीं बाबा, जेकॾहिं 2:7 मां ॾिसी सघां, एग्ज़ाम्पल आहे 2 नंबर। ठीकु आहे, प्रोपोर्शनल 6:1। हाणे असां इनखे हल कीअं कंदासीं, हल कहिड़े तरीक़े सां कंदासीं। सभ खां पहिरियां छा कंदासीं, हिनखे लकीर ॾींदासीं। ठीकु आहे, हीअ असांजी छा आहे, अंदरो हिसो इनखे चइबो। त इनखे असां छा चवंदा आहियूं, मीन्स छा चवंदासीं, मीन्स। ठीकु आहे, त उनखां बाद में जेको आहे आउटसाइडिंग में ॾिसोसि कहिड़ा नंबर आहिनि, हिकिड़ो 2 आहे। ठीकु आहे, ऐं ॿियो आहे 21। इहे ॿई नंबर आहिनि। हाणे इनखे असां छा था चई सघूं, इनखे असां एक्सट्रीम चवंदासीं, एक्सट्रीम। एक्सट्रीम्स चवंदासीं। ठीकु आहे दोस्तो, और इन आउटसाइडिंग खे असां छा चवंदासीं, एक्सट्रीम, ऐं जेका अंदरी साइड हूंदी उनखे असां चवंदासीं मीन्स। हाणे इनखे हल करण लाइ असां कहिड़े तरीक़े सां करे सघूं था इनखे हल, त असां जॾहिं बि जेका जेको 2 आउटसाइडिंग ऐं 21 जेको आउटसाइडिंग में आहे, त इन्हनि खे ॿिन्हिनि खे छा कंदासीं, पाण सां मल्टीप्लाई कंदासीं। मल्टीप्लाई 21 बराबरि जी निशानी। ठीकु आहे, 7 ऐं 6, 7 × 6, इनखे वरी असां पंहिंजो पाण सां मल्टीप्लाई कंदासीं, छो त मीन सां ज़र्ब थींदो ऐं जेको एक्सट्रीम सां ज़र्ब थींदो। सो इनखे असां सिंप्लीफिकेशन कंदा हलूं त 42 42। ठीकु आहे, असांजो जवाबु छा आयो, ॿई ॾिसो बराबरि आहे न। हा, बिल्कुलु ॿई बराबरि ई आहिनि। ॿई जेके आंसर जेके आहिनि असांजा इक्वल आहिनि। ठीकु आहे, हीअ असांजो आंसर आहे। त हाणे असां जॾहिं बि जेको आहे प्रोपोर्शनल खे ॾिसंदासीं, त ॿिनि जेको रेशोज़ आहिनि उन हवाले सां ॾिसंदासीं बाबा, त उहे पाण में जेके आहिनि इक्विवेलेंट थियनि था या न। त हाणे ॾिसो त हीअ ॿई जेके इक्वल थियनि था, इहो छा आहे, असांजो प्रोपोर्शनल आहे। ठीकु आहे दोस्तो, जीअं त अॻिते हलंदी करे वरी असां नेक्स्ट इन जा एग्ज़ाम्पल्स बि पढ़ंदासीं त इन जे बारे में। उनखां अलावा ॿिया बि टॉपिक मां स्टार्ट कंदुसि इंशा अल्लाह ताला। ओके दोस्तो, असां नेक्स्ट वीडियो ते मिलंदासीं
इंशाअल्लाह ताला ॿी वीडियो ते तेसीं ताईं मूंखे इजाज़त ॾियो। ख़ुदा हाफ़िज़।